مجھے جستجو اور پیدا ہو گئی. پھر میں نے ان کو یہ تو نہیں دیکھنا چاہا کہ وہ ہلے ہوئے ہیں یا نہیں. پھر میں نے یہ دیکھنا چاہا کہ فرق کیا ہے یہ خلیفوں میں اور جمعہ صاحب کی باتوں میں. پھر میں نے خلیفوں کے بھی پرانے خطبے سنے جو مرزا جمعہ صاحب نے جو حوالے دیے, اور پھر میں نے کتابیں بھی پڑھنی شروع کی, مرزا صاحب کی حوالے چیک کرنے شروع کیے جو جمعہ صاحب دیتے تھے. تو وہ جمعہ صاحب کوئی بات اپنے پاس سے نہیں کرتے تھے اور بالکل جھوٹ نہیں بولتے تھے. تو پھر اس طرح مجھے یقین ہونا شروع ہو گیا کہ جمعہ صاحب صحیح بات کر رہے ہیں. پھر آیت استخلاف کی جو تفسیر مرزا صاحب نے کی ہے, اور جو مرزا صاحب کے عقائد ہیں قرآن کے بارے میں, وہ بھی میں نے دیکھنے شروع کیے. پھر میں نے قرآن یوٹیوب سے اردو ترجمے کے ساتھ سننا شروع کیا. وہ صورتیں ساری دیکھی, مرزا صاحب کا دعویٰ جو مریم کہتے ہیں مجھے بنایا گیا, وہ سارا سورۃ تحریم بھی دیکھی. تو اس طرح مجھے یقین ہو گیا کہ جمعہ صاحب کے سامنے یہ جو نہیں آ رہے نا, جمعہ صاحب اسی میں ہی جمعہ صاحب کی سچائی ہے کہ جمعہ صاحب کا مقابلہ یہ نہیں کر رہے. یہ سب سے بڑی ان کی سچائی تھی. پھر میں نے ایک دن نا کوئی تقریباً 5-6 مہینے کے بعد میں نے کچھ 2-3 احمدیوں کو فون کیا, اور جمعہ صاحب کے لوگوں کو بھی فون کیا, طارق جوہر صاحب کو بھی فون کیا, ان سے بھی میں نے کچھ سوال کیے, اور کچھ مربیوں سے بھی میں نے سوال کیے. کچھ مربی تو میری بات سن کے غصے میں آ گئے فوراً. پھر میں نے فوراً سوچا, میں کہ یار غصے میں آنے کی بات تو نہیں تھی. اگر یہ سچے ہیں تو جمعہ صاحب کا نام سن کے یہ غصے میں کیوں آ گئے ہیں. میں نے پھر ایک مربی کو یہ بھی کہا کہ آئے, میں خرچہ کرتا ہوں سارا, تو جمعہ صاحب کے پاس جاتے ہیں, ان کو جھوٹا ثابت کرتے ہیں. یہ میں نے اس وقت ان کو جان کے کہا تھا کہ میں چیک کر رہا تھا کہ مربی کیا کہتا آگے سے. مربی کہتا جی ہمیں کیا ضرورت ہے جھوٹا ثابت کرنے کی. میں کہا جی وہ دعویٰ کر رہے ہیں مرزا بشیر الدین محمود صاحب کی جگہ پر کہ وہ مسلم نہیں تھے, میں ہوں, تو آئے ہم ان کو چل کے جھوٹا ثابت کرتے ہیں, سارا خرچہ میں کروں گا. کہتا نہیں ہم نے نہیں جانا. کہتا کچھ اور لوگوں نے بھی تو دعوے کیا نا, پہلے جمعہ صاحب ان کو جھوٹا ثابت کرے. میں کہا نہیں آپ کا تو کام ہے, آپ مربی ہیں, آپ کا کام ہے یہ. کہتے نہیں ہم نہیں جائیں گے. اچھا وہ وہاں سے مجھے یقین بڑھتا گیا کہ یہ جو جمعہ صاحب سے بھاگتے ہیں نا, جمعہ صاحب نے ان کی پونچھ پہ پاؤں رکھا ہوا ہے. تو وہ پھر مجھے ساری سمجھ آ گئی. پھر میں نے ایک دن فون کیا جمعہ صاحب کو, جمعے کی شام تھی وہ. تو جمعہ صاحب مجھے کہتے ہیں, میں نے ان کو بتایا کہ اس طرح میں اکبر خان بول رہا ہوں, تو جماعت احمدیہ سے میرا تعلق ہے. کہتے ہیں ہاں آپ مجھ سے جو سوال کرنا چاہتے ہیں کریں. تو میں نے کہا جمعہ صاحب میں نے اپنے سارے سوالوں کے جواب خود ہی ڈھونڈ لیے ہیں, مجھے آپ سے کوئی سوال نہیں کرنا, میں نے آپ کی بیعت کرنی ہے بس. تو کہتے ٹھیک ہے, بیعت دل سے ہوتی ہے, آپ نے مان لیا, بات ختم ہو گئی. ہمارے ہاں کوئی ایسا نظام, بیعت ہوتی ہے, بیعت فارم بھی ہے, لیکن اگر کوئی بندہ کہتا ہے کہ میں نے مان لیا تو جمعہ صاحب کہتے ہیں بس ٹھیک ہے, ہو گئی بیعت. یعنی کہ مرزائیوں کی طرح یہ نہیں ہے کہ حلف اٹھاؤ, قسمیں کھاؤ, اور کہ میں ہم خلافت کو بچا کے رکھیں گے, خلافت کے ساتھ ہم محبت کریں گے, میں خدا کی قسم کھاتا ہوں یہ جھوٹی خلافت کا ہمیشہ ساتھ دوں گا. بھائی جھوٹی خلافت ہے نہ قرآن میں کوئی ذکر ہے نہ اکبر حدیثوں میں صاحب کوئی ذکر ہے. ہاں اکبر جی, صاحب اکبر صاحب ہاں جی. یہاں پہ ایک سوال میرا بھی لے لیجئے گا, اس کو بھی ساتھ بیان کر دیجئے گا کہ ہاں جی. بچانے کی اگر قسم کھانی ہے تو اپنے دین کو, اللہ کی کتاب کو, حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی شریعت کو, خلافت کو بچانے کی قسم کون کھاتا ہے؟ کہیں پہ بس ہے یہ اس کا جھوٹی ذکر؟ یہ جھوٹی خلافت ہے نا, اسی لیے تو یہ قسمیں لیتے رہے ہیں, سب سے لیتے رہے ہیں, چھوٹے بچوں سے لے کے بوڑھوں تک, عورتوں تک, ناصرات تک, لجنہ تک, خدام تک, سب سے قسمیں لیتے ہیں یہ, کیونکہ یہ خود جھوٹے ہیں. یہ بات ہے. اچھا اکبر صاحب, یہ ابھی چندہ سسٹر کی باتیں بھی میں نے سنی, آپ کی باتیں بھی سن رہا ہوں, اس کے علاوہ بھی جو جن لوگوں نے مرزیت کو چھوڑا میں نے ان کی باتیں سنی, تو وہ تعلیمات تو ہیں ہی ہیں, لیکن سب سے زیادہ وہ اس نظام سے خائف نظر آتے ہیں جو خلافت کا نظام ہے. تو آپ نے بھی جب اس طرف شروع کیا تو کیا سب سے پہلے اس خلافت کے نظام, یا یہ جو ابھی اس وقت جو جماعت قادیان میں جتنا بھی جو
آرگنائزیشنل یا ایڈمنسٹریٹو نظام ہے، وہی لگتا ہے کہ اسی نظام کی وجہ سے آپ کے دل میں تشکیک یا شکوک و شبہات پیدا ہوئے، تو کیا میں ٹھیک سمجھا ہوں؟ نہیں، اصل میں مجھے تو پتہ ہی نہیں تھا، میں تو اس خلافت کو صحیح سمجھتا تھا، کیونکہ مجھے نہ دین کا کچھ پتہ تھا، نہ قرآن کا کچھ پتہ تھا، نہ آیت استخلاف کا پتہ تھا۔ میں یہی سمجھتا تھا کہ جیسے رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کے بعد خلفائے راشدین کا سلسلہ شروع ہوا، جس طرح انہوں نے تعلیم دی ہوئی ہے، جس طرح انہوں نے کہا ہوا ہے کہ پھر اس کے بعد پھر خلافت العامہ نبوت آخری زمانے میں ہوگی، جس طرح انہوں نے پڑھایا ہوا تھا، طوطے کی طرح رٹایا ہوا تھا، میں وہی سمجھتا تھا۔ لیکن وہ پھر جبا صاحب کی جب میں نے سنی نا، تو ان سے مجھے پتا چلا کہ مرزا صاحب کا عقیدہ تو ان خلافتی گروپ کے عقیدے سے بالکل علیحدہ ہے، ان کی تعلیم بالکل ڈیفرنٹ ہے اور ان کی تعلیم بالکل ڈیفرنٹ ہے، یہ خلیفے ہیں ہی نہیں ہیں، انہوں نے اپنی خلافت خود ایجاد کی ہوئی ہے۔ بس اس کے بعد پھر میں آ گیا میدان میں، تو بات یہ ہے کہ اس کی وہ کیا کہتے ہیں کہ جو آپ نے سوال کیا تھا کہ آپ کی بھی انہوں نے وہ کی تھی، کیا اکبر ہاں صاحب یہ حفیظ شیخ صاحب بھی بیٹھے ہیں، یہ شاید لاہوری محمد علی لاہوری سے ہے۔ عابد بھائی ہاں آپ جی، نے یہ یہ لائیو محمد حفیظ لاہوری جماعت سے ہے، ان کی بیوی مسرور صاحب کی جماعت سے ہے۔ عابد بھائی نہیں، السلام لیکن علیکم۔ یہ تو لاہوری سے ہے نا، لاہوری جماعت سے۔ ہاں، لیکن عابد ان کی بھائی بیوی مسرور صاحب کی جماعت سے ہے۔ اچھا، چلے وہ ایک الگ بحث ہے، وہ ان کا اپنا معاملہ ہے، ذاتی معاملہ ہے۔ میں یہ پوچھنا چاہ رہا ہوں کہ جو مرزا صاحب کی کتب جو ہے وہ لاہوری جماعت کی ویب سائٹ کے اوپر موجود ہیں اور جو alislam.org پہ موجود ہیں، ان میں فرق ہے۔ میں کئی حوالے دے سکتا ہوں کہ لاہوری جماعت کی کتب میں جو مرزا صاحب کی ہیں اس میں کچھ اور لکھا ہوا ہے، اور جو islam.org ہے ان کی جماعت ویب سائٹ پہ اور کچھ لکھا ہوا ہے۔ تو عابد صاحب پھر اس بارے ہم میں لوگ آپ میری رائے لے لیجئے گا، کیونکہ میں کافی نہیں، میں آپ کی ہی رائے لینے لگا ہوں سر، آپ کی ہی رائے لینے لگا ہوں، میں عابد بھائی کسی اور کی رائے نہیں لینے لگا۔ آپ حفیظ شیخ صاحب اپنی تھوڑی سی چونچ بند رکھیں، آپ سے ہی وہ رائے لیں گے۔ ایک منٹ عابد بھائی، یہ تھوڑا سا ریکویسٹ کی ہے، آپ جو دوسرے حضرات یہاں پہ بیٹھے ہیں، دوسری جو خلفہ جو یہ عالمگیر جماعت ہے احمدیہ، ان کے لوگوں پہ الزام لگاتے ہیں کہ جی وہ نفرت کرتے ہیں دوسروں سے۔ ابھی دیکھیں میں نے کوئی ایسی بات کی نہیں ہے، اور خان صاحب کا پارا پہلے ہی آئی ہو گیا کہ اپنی چونچ بند رکھیں۔ نہیں جی، آپ دونوں میرے لیے محترم ہیں۔ اکبر خان صاحب، میرا ان سے سوال ہے تو ان کو ہی جواب دینے دیجیے گا۔ تو میرا سوال حفیظ شیخ صاحب عابد یہ ہے، صاحب میں آپ کو ٹوکنے لگا ہوں، آپ ان سے پہلے یہ معاہدہ کر لیں حفیظ شیخ صاحب سے کہ جب آپ ان کو خاموش ہونے کے لیے کہیں گے یہ خاموش ہو جائیں گے، بیچ میں ٹانگ نہیں اڑائیں گے، جب آپ بات کریں گے یہ بیچ میں نہیں بولیں گے۔ اکبر خان صاحب پلیز آپ بھی تھوڑے الفاظ کا چناؤ صحیح رکھیے۔ وہ کون سا ہم لوگ ڈیبیٹ کر رہے ہیں، یہ تو سمپل ایک سوال و جواب ہے۔ تو ایک سوال میں نے حفیظ شیخ صاحب سے کیا ہے تو وہ اس کا جواب دیں گے جی۔ اچھا، جی تو اب آپ نے یہ بات حفیظ شیخ یہاں پہ صاحب، عابد صاحب ذہن میں رکھنی ہے کہ جو چندہ سسٹم بات کر کے گئی ہے نا کہ ہمیں لاہوریوں کے خلاف کیا جاتا تھا، یہ بات آپ نے ذہن میں رکھنی ہے۔ اور پھر یہ اب حفیظ جی شیخ صاحب آپ بولیں اب۔ نہیں، میرا پہلے سوال تو ہونے دینا پھر وہ بولیں گے۔ میرا سوال یہ ہے کہ اب ہم صحیح کن کو مانیں، جو جماعت لاہور جو ہے ان کی ویب سائٹ پہ موجود ہے یا جو islam.org پہ موجود ہے وہ؟ جی حفیظ شیخ صاحب۔ جی جزاک اللہ۔ میں اس بارے میں یہ آپ کو بتاتا ہوں کہ ہمارے پاس جو کتب ہیں ہم نے جو اپنی ویب سائٹ کے اوپر اپلوڈ کی ہوئی ہیں، ہم نے ایز اٹ از کی ہیں، جیسے کہ حضرت صاحب کی اوریجنل کتابیں ہیں۔ جبکہ آپ ان ویب سائٹ پہ جو alislam.org ہے اس پہ آپ جاتے ہیں، وہاں پہ آپ کو ایک تذکرہ نام کی چیز ملتی ہے، اس کو جب آپ کھولیں گے تو آپ اس میں دیکھیں گے کہ انہوں نے خود اعتراف کیا ہوا ہے حضرت صاحب کی مختلف کتابوں، جو جینین کتابیں ہیں جو انہوں نے لکھی ہیں، ان میں سے مختلف چیزوں کو حذف کر دیا گیا ہے 20 سال کے بعد، 30 سال کے بعد
40 साल के बाद जाके हजरत एक किताब मैंने लिखी है आबिद साहब आज, उसमें मैंने जो भी लिखा 10 पैराग्राफ लिखे हैं, उसमें 100 मैंने उसके अंदर आप समझ लें 17 हैं। 20 साल के बाद जाके आप उसमें से 10-17 निकाल के और तज़किरा नाम की किताब लिखते हैं और उसमें लिखते हैं कि ये चीज़ें हमने नामालूम वजूहात की बिना पर हज़फ कर दी हैं, आइंदा से ये चीज़ें इस किताब में नहीं मिलेंगी। आप मुझे मेरी जमात की वेबसाइट पे जाएं और जाके दिखाएं कि वहाँ पे कहीं कोई ऐसा अलहदा से कोई चीज़ बयान की गई है कि जी ये हमने हज़रत साहब की किताबों में से ये चीज़ें हज़फ कर दी हैं। पहला सवाल कि वो चीज़ें हज़फ जो की गई हैं वो क्यों की गई हैं, उनके वजह क्या आई? क्या हज़रत साहब को जब उन्होंने वो किताबें लिखी, वो लफ्ज़ अल्फाज लिखे, उनको उस चीज़ के बारे में कुछ इल्म नहीं था जो कि बाद में 20 साल बाद आके आपको इल्म हो गया कि नहीं ये तो ऐसा नहीं होना चाहिए था, लिहाजा उस चीज़ को निकाल दिया जाए। अब उस चीज़ को निकालने की बात मैं ये करूँगा, वो शख्स जो वो लिख गया है वो खुद तो वफात पा चुका है, फौत हो चुका है। अब आप क्या बताना चाह रहे हैं उन लफ्ज़ों को निकाल के उस किताब में से कि ये उसके अकायद नहीं थे? वो तो चला गया। हाँ, अगर वो अपनी ज़िंदगी में, जैसे हज़रत साहब का एक अकीदा था पहले हयात मसीह का, बाद में तब्दील हो गया वफात मसीह में, उन्होंने उसको बयान कर दिया ना अपनी किताब में, कर दिया। सब एक बात ये है जो आबिद साहब वो जो सवाल पूछना चाह रहे थे, मैं मजीद उसको थोड़ा सा सिंप्लीफाई कर देता हूँ आबिद भाई की इजाज़त से, कि देखिए एक ऐसा बंदा जिसको इस बारे में मालूम नहीं है, ना वो लाहौरी है और ना ही वो अहमदियत है, अगर वो इस पे कोई तहकीक करना चाहता है किसी भी एतबार से, तो इसमें वो एडजुडिकेटर कौन होगा, उसके लिए वो कौन सा पैरामीटर है कि वो ये देख सके, क्योंकि दोनों ग्रोह या बाकी जितने भी सेक्ट हैं वो सब ये क्लेम करते हैं कि उनके पास जो लिटरेचर है वही ऑथेंटिक है। तो इसको अब एडजुडिकेट कौन करेगा कि इसमें ऑथेंटिक लिटरेचर कौन है? ऑथेंटिसिटी अली साहब देखें, ये आपका सवाल तो ठीक है, लेकिन ये कोई मैं नहीं समझता हूँ। ऑथेंटिसिटी तो यही है कि अगर मैं हज़रत साहब की एक किताब अपनी वेबसाइट पे लोड करता हूँ और उसका बताता हूँ कि जी सफ़ा नंबर फलाने के ऊपर उन्होंने हकीकतुल वही में सफ़ा नंबर 302 पे ये 10 बातें लिखी थी, उस 10 में से मैंने 3 हज़फ कर दी हैं, ठीक है। और मुझे अब यही अथेंटिसिटी है कि आप कौन हैं, आप कौन सी अथॉरिटी हैं जो हज़रत साहब की किताब में लिखी हुई 10 बातों में से 3 निकाल रहे हैं? आपको ये अथॉरिटी किसने दी है? अथेंटिसिटी तो यही है, जब आप लाहौर जमात की वेबसाइट पे जाएंगे, हकीकतुल वही का वही सफ़ा निकालेंगे, वहाँ पे आपको 10 की 10 नज़र आ रही होंगी, 7 नहीं नज़र आ रही होंगी। अब आप क्या समझेंगे कि जो 10 थी और अब मौजूद हैं और दूसरी जगह में 7 हैं, आप अथेंटिसिटी किसको देंगे? 10 में से 3 निकलने वाली को या 10 की 10 को? चाहे वो गलत है या सही है, ये हम बात नहीं कर रहे कि वो 10 चीज़ें गलत हैं या सही हैं, जो भी हैं गलत भी हैं तब भी 10 की 10 मौजूद हैं, सही हैं तब भी 10 की 10 मौजूद हैं, दूसरी तरफ 10 में से 7 रह गई हैं, 3 निकाल दी गई हैं। आप क्या पैरामीटर इसके लिए अखज़ करेंगे कि सही कौन है? आपके दिमाग में तो ये सवाल पैदा होगा ना कि वो जो 3 निकाली गई हैं वो क्यों निकाली गई हैं, उसका लॉजिक क्या? सिर्फ ये बता देना कि वो 3 हमने हज़फ कर दिए, बस। हफीज साहब जो जमात कादियान यानी खिलाफत ग्रुप। एक मिनट अली भाई एक मिनट। हफीज शेख साहब, मुझे पता है कैसे पता चला, मैं आपको सीधी सही बात बताता हूँ। मुझे एक भाई ने एक किताब भेजी हमामतुल बुशरा, वो मैं पढ़ रहा हूँ पुराना एडिशन। मैं उसको कंपेयर किया, जब भी मैंने जो मेरे पास हमामतुल बुशरा थी तो उसमें 3 सफ़ों के ऊपर मैंने आके ये पाया कि इधर बात और लिखी हुई है, उधर बात और लिखी हुई है। मैं बड़ा हैरान हुआ। मैंने सोचा कि शायद ये तारीफ़ है, यानी कि लाइन सेम ही है लेकिन बीच में अल्फाज तब्दील है। तो मैं उस पे मैंने सोचना शुरू किया। फिर मुझे जब भी जिस बंदे ने वो किताब मुझे भेजी थी ना, मैंने उनसे पूछा कि ये हमामतुल बुशरा आपने कहाँ से डाउनलोड की है, मुझे बताएं, क्योंकि मुझे औज़ाला वहाम भी चाहिए थी पुराना एडिशन। तो वो कहते हैं कि ये तो मैंने जमात लाहौरी जो है उनकी वेबसाइट से डाउनलोड की है। फिर मैं लाहौरी जमात की वेबसाइट पे गया, मैंने वहाँ से औज़ाला वहाम भी डाउनलोड की, 2-3 किताबें और भी डाउनलोड की। मैंने उनको जो alislam.org जो है इसके साथ कंपेयर किया, जब भी मैच किया
تو یقین جانے کہ میں نے تو یہ کچھ دن پہلے میری ایک جماعت احمدیہ کے ایک آدمی سے بات ہو رہی تھی، تو میں نے ان سے بھی پوچھ لیا کہ یار یہ کیا چکر ہے، تو انہوں نے کہا نہیں جی یہ تو انہوں نے چینج کی ہوئی ہیں، ہمارے پاس صحیح ہیں وہ ہیں. تو میں نے پھر ان کو مثالیں دی، میں نے ان کو مثالیں دی، تو میں نے انہیں کہا کہ ابھی ریسنٹلی لکھا تھا مرزا صاحب نے عبدالحکیم اسسٹنٹ سرجن پٹیالہ کو، تو آپ نے وہ الہام تذکرہ سے نئے ایڈیشن میں نکال دیا ہوا ہے. تو وہ کیوں نکالا ہے بھائی؟ آپ لکھ دیتے ساتھ بھائی یہ لکھا ہوا ہے لیکن اس کی اتھینٹسٹی نہیں ہے، بات ختم. ٹھیک ہے، ہمیں نہیں ملی جو پہلے لکھا ہوا ہے. ابھی جو بھی بندہ تذکرہ ایک میں پیش کرتا ہوں ایک آپ پیش کرتے ہیں تو ان میں فرق ہے. تو جو تیسرا بندہ ہے وہ تو سوچے گا نا یا تو یہ آپ بھی جھوٹ بول رہا ہے یا دوسرا بندہ جھوٹ بول رہا ہے. ٹھیک ہے، تو اس چیز سے بچنے کے لیے آپ کو اگر ٹھیک ہے وہ اوتھینٹسٹی آپ کو نہیں ملی، آپ کی بات ایکسیپٹیبل، کیونکہ آپ زیادہ لٹریچر اپنے آپ کو جانتے ہیں، آپ ساتھ لکھ دیتے، نوٹ لکھ دیتے کہ بھائی یہ جو جی اس کی اتھینٹسٹی نہیں، لہذا اس کو کنسیڈر نہ کیا جائے، یہ ہمارے عقل سے ماروا ہے یا بیانڈ ہے. پھر تو چلو کوئی بات سمجھ آتی ہے، لیکن بیچ میں سے نکال ہی دینا یہ تو سیدھی تحریف ہو گئی نا شیخ صاحب. جی بات یہ ہے کہ ہماری جماعت کے لوگ، تو آپ نے مجھے ہی دیکھا لاہوری جماعت سے سوشل میڈیا کے اوپر، آپ کو پتہ ہے نہ کوئی اتنا آتا ہے، نہ ڈیبیٹیں کرتے ہیں، نہ وہ اس قسم کی چیزیں کرتے ہیں. تو ان کو یہ پتہ ہے کہ جی ہم لوگوں نے ڈیبیٹیں کرنی ہیں، ہم لوگوں نے حوالے دینے ہیں، ہم لوگوں نے اپنی ویب سائٹ بتانی ہے، ہماری ویب سائٹ سے انہوں نے دیکھنا ہے. تو ہم ان کو جو بتائیں گے یہ جب جا کے کھولیں گے ان کو وہی ملے گا جو ہم بتا رہے ہیں. لیکن حقیقت ایسی نہیں ہے. جو حقیقت ہے وہ ہماری جماعت نے کوئی بھی حضرت صاحب کی جتنی کتابیں ہیں، میں کسی ایک کی نہیں بات کر رہا ہوں کہ سوائے اس کے جو کتابیں ہماری ویب سائٹ پہ موجود ہیں اور حضرت صاحب کے ہاتھ کی لکھی ہوئی ہیں وہ ایز اٹ از ادھر موجود ہیں. ان میں نہ کوئی ایک لفظ نکالا گیا نہ اس میں ڈالا گیا. سمجھ گئے؟ تو کیونکہ ہم ڈیفینڈ کرنا جانتے ہیں، ہمیں پتہ ہے ہم حضرت مسیح موعود کو کیا مانتے ہیں. دوسرا یہ میں کہنا چاہتا ہوں کہ چندہ بی بی، میں اس وقت بات کرنا چاہتا تھا لیکن پھر وہ نکل گئیں. انہوں نے یہ جو بات کی ہے لاہوری جماعت کی مولانا محمد علی صاحب کے بارے میں، خیر انہوں نے کوئی برے لفظ نہیں استعمال کیے. میں یہ جاننا چاہتا تھا، ان سے پوچھنا چاہتا تھا کہ جی آپ نے، میں یہ نہیں کہتا ہوں کہ آپ وہاں سے چھوڑ کے قادیان جماعت چھوڑ کے تو لاہوری میں آ جاتی، لیکن انہوں نے بتایا کہ میں نے اسٹڈی کی مولانا محمد علی کو. میں ان سے یہ پوچھنا چاہ رہا تھا کہ مولانا محمد علی کے بیان، اپنے عقائد تو کچھ نہیں تھے کہ مولانا محمد علی کے ذاتی عقائد یہ تھے. انہوں نے، میں چندہ بی بی سے پوچھنا چاہتا تھا کہ آپ نے ایسی کون سی چیز مولانا محمد علی صاحب کی کتاب میں حضرت مرزا صاحب سے متعلق پڑھی جس سے آپ کو یہ لگا کہ نہیں اے بھی وہی نے جڑے دوجے نے، یہ بھی بالکل وہی ہیں جو دوسرے ہیں، ان کے بھی عقائد ویسے ہی ہیں، ان کے عقائد سے بھی. آپ کو اگر آپ مجھے اپنا واٹس ایپ دیں گے عابد صاحب، مولانا محمد علی صاحب کی وفات کے بعد میں آپ کو 100 کے لگ بھگ ایسے مسلمان علماء کا، نہ قادیانی نہ لاہوری نہ کسی اور گروپ کے، آپ کو ان کے بیانات اس وقت کے اخباروں میں، اس وقت کے وزیر اعظم کا پاکستان کے، میں آپ کو بھجواؤں گا، جس میں آپ دیکھیں کہ مولانا عبدالکلام آزاد جیسے بندے، مولانا محمد علی جوہر جیسے بندے اور بے تحاشا ان پاک و ہند کے مسلمان علماء جنہوں نے مولانا محمد علی صاحب کی وفات پہ لکھا کہ آج عالم اسلام ایک بہت بڑے یعنی اسلام کی خدمت گزار بندے سے محروم ہو گیا ہے، جس نے نہ صرف یہ نہیں کہ احمدیت پہ، جس نے، انہوں نے بتایا کہ حدیث پہ، سیرت نبی کے اوپر، سیرت یہ نہیں کہ سیرت مسیح موعود کے اوپر، سیرت النبی کے اوپر. اور پھر میں نے آپ کو بارہا بتایا کہ مولانا محمد علی صاحب مرحوم دنیا بھر میں وہ پہلے انسان تھے، نہ صرف انڈیا اور پاکستان میں، جنہوں نے قرآن مجید کی انگلش میں ترجمہ اور تفسیر لکھی. دنیا کا پہلا انسان، سمجھ گئے نا؟ آخر وہ کچھ تھا، اس کے پاس کوئی علم تھا، تو جس کے مرنے کے اوپر 100 سے زیادہ مسلمان علماء لکھ رہے ہیں اس کے بارے میں، اس کی اپریسیشن کر رہے ہیں کہ مولانا محمد علی جیسا بندہ اس وقت پیدا نہیں ہوا. مولانا محمد علی جیسی تفسیر آج تک کسی نے نہیں لکھی. یہ مسلمان علماء کہہ رہے ہیں. آپ مجھے واٹس ایپ دیجیے گا، میں آپ کو وہ سارے حوالے بھیجوں گا. ان کو پڑھنے کے بعد میں یہ سوال کرنا چاہتا ہوں، کیا وہ جو 100 سے زائد علماء غیر احمدی مسلمان علماء تھے،
उनको समझ नहीं आ रही थी कि मौलाना मोहम्मद अली क्या इंसान है, और वो अहमदी है, वो मिर्ज़ा साहब को मानता है, वो काफर है, वो दज्जाल है, उसकी क्यों उसके बारे में या किसी ने गन पॉइंट लिखवाया मौलाना मोहम्मद अली साहब के बारे में? मुझे बता दें, आज तक कभी मैं कोई ये तकरीर नहीं कर रहा हूँ, लेकिन क्या कभी किसी ने मिर्ज़ा बशीरुद्दीन महमूद साहब के बारे में इस किस्म के कलमात लिखे हैं कि जी वो बहुत बड़ा आलम था और उसने हदीस पे और सीरत नबी पे और फलानी चीज़ के ऊपर, फलाने इस्लामी मसाइल के ऊपर लाजवाब किताबें लिखी हैं? ऐसा इंसान था मौलाना मोहम्मद अली, जो जिसके बारे में ये कहा जाता है, ये ऊपर मेरे बड़े मोहतरम मेरे से बड़े हैं, खान साहब बैठे हैं, वो कहते हैं कि उनको डंडे मार मार के उन्होंने निकाल दिया। मौलाना मोहम्मद अली साहब एक शरीफ इंसान था, बदमाश नहीं था, अंसारुल्लाह की फौज नहीं थी उसके पास जो वहाँ पे खड़ी होके नारे लगाती। और वो जब खलीफा नूरुद्दीन साहब फौत हुए थे, उनकी डेड बॉडी वहाँ पड़ी हुई थी और इन्होंने ज़बरदस्ती खलीफा बना के और डेड बॉडी के सामने नारे लगाए अंसारुल्लाह ने, खिलाफत मुबारक, खिलाफत मुबारक, खिलाफत मुबारक। इस किस्म का इंसान मौलाना मोहम्मद अली नहीं था। और जिस दिन ये सब कुछ हुआ था, उस दिन मौलाना मोहम्मद अली वहाँ से उठ के चुप करके अपने घर चले गए। शरीफ आदमी था, अपने घर चला गया। और हज़रत साहब का बेटा, दूसरा बेटा फजल, उसने उनके घर जाके उसी वक़्त मौलाना मोहम्मद अली साहब के घर जाके दरवाज़ा नॉक करके मौलाना मोहम्मद अली साहब को बाहर बुला के माजरत की। उसने कहा कि मौलाना मोहम्मद अली साहब को कहा, मौलाना मेरे भाई ने, छोटे भाई ने जो आपकी तजलील की है और करवाई है, मैं आपके सामने इसके लिए इंतहाई शर्मिंदा हूँ। ये होता है हक और ये होता है सच, ये बात होती है। मौलाना मोहम्मद अली साहब जैसा इंसान मैं आपको फिर कहता हूँ, मुझे अपना व्हाट्सएप दें, मैं आपको सारे हवाले भेजूंगा मौलाना साहब के बारे में, आपको पता मैं आपको एंड बॉक्स में अपना व्हाट्सएप नंबर भेजता हूँ। पहली बात तो ये है कि हफीज़ शेख साहब, मैं इस चीज़ का कायल हूँ कि जितने भी इल्ज़ाम मोहम्मद अली लाहौरी साहब के ऊपर लगाए, जो मिर्ज़ा बशीरुद्दीन महमूद साहब ने लगाए, जिसमें एक ये भी शामिल है कि जी एक वो मन घड़त उनकी तरफ से, अपनी तरफ से बनाए हुए जो हैं चीज़ें हैं, मैं इस चीज़ को समझता हूँ और मुझे यकीन है। एक वो वाला के जी वो चंदे वाला के चंदे में हेर फेर वाला मामला इन्होंने मंसूब किया मौलवी मोहम्मद अली साहब पर और ख्वाजा कमालुद्दीन साहब पर, मिर्ज़ा महमूद साहब ने, क्योंकि उसका कोई तस्करा मिर्ज़ा साहब की कुतब में या उनके लिटरेचर में ऐसा सच कुछ नहीं मिलता। दूसरा जो इन्होंने कहा कि जी और भी मैंने हकीकत इख्तलाफ जो है वो पढ़ी है किताब जो मोहम्मद अली लाहौरी साहब से, ये दुआ शुक्र करें, ये तो एहसान मंद इनको होना चाहिए मौलवी मोहम्मद अली साहब का कि उन्होंने, वो अगर चाहते तो उस वक़्त वहाँ पे खून की नदियाँ बह सकती थी, लेकिन उन्होंने, जैसा कि हफीज़ शेख साहब ने बताया कि वो बहुत शरीफुल नफ्स थे, तो इसलिए उन्होंने किनारा कशी इख्तियार की और वो जगह छोड़ के तो वो चले गए लाहौर में। लेकिन इन लोगों ने उनकी शराफत का नाजायज़ फ़ायदा उठाया और उनके ऊपर मिर्ज़ा साहब का वो इल्हाम जो है वो लगाने की कोशिश की कि जिसमें है कि वो जदीदी लोग वाला जो इल्हाम है, मैं आगे नहीं कहना चाहता कुछ भी, क्योंकि आप हफीज़ शेख साहब ये भी देख लें कि आपने, हम मुसलमान हैं तो हमारे मुंह से कभी आपने मोहम्मद अली लाहौरी साहब के बारे में या उनके ख़िलाफ़ कभी कोई बात सुनी है? कभी भी नहीं सुनेंगे। नहीं, मैंने नहीं कभी भी सुनी। लेकिन आप, दूसरी बात यह है कि मैं किसी के बारे में किरदार कशी नहीं करना चाह रहा हूँ, ना मिर्ज़ा बशीरुद्दीन महमूद साहब के बारे में या किसी के बारे में। आप लोगों की बराडों पे मैं सुनता हूँ कि लोग कहते हैं जी उन्होंने ऐसा किया वैसा किया, मैं नहीं उस चीज़ के बारे में बहस में नहीं जाना चाहता। लेकिन मैंने आमर नज़ीर साहब से भी ये सवाल किया था कि जब से जमात लाहौर अलहदा होके बनी है, उसको भी 100 साल हो गए हैं, आया आज तक आपने कभी सुना है मौलाना मोहम्मद अली से लेके अभी तक के जो हमारे अमीर जमात हैं, किसी किस्म का कोई वो क्या कहना चाहिए, कोई सेक्स से रिलेटेड किसी किस्म की कोई खबर कि जी वो ऐसे करते हैं, उनकी औरतें ऐसे करती हैं, वो ये करते हैं, उनके खिलाफ ये हुआ है, फलाना का केस आ गया, फलानी ने ये कह दिया, आज तक आपने कभी सुना है मौलाना मोहम्मद अली से लेके अभी तक कोई है? जी तो बिल्कुल बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, कभी नहीं सुना सर।
तो ये बातें ये नहीं है, बात ये है कि अब मौलाना मोहम्मद अली साहब का जो अकीदा था, हमारी आपको हमारी वेबसाइट पे हमारे अकायद भी मिल जाएंगे, आप वहाँ जाके देख लें हमारे अकायद क्या हैं। हम सारे अकायद मुसलमानों वाले हैं, 99% जो हैं वो सुन्नी अकायद हैं। एक क्या चेंज है कि हम मिर्जा साहब को मुक़द्दस और मुजद्दस मानते हैं, आप नहीं मानते। हम उनको नबी नहीं मानते, हम उनको बरूजी नबी नहीं मानते, हम उनको ज़िल्ली नबी नहीं मानते, हम उनको गैर हकीकी हम नबी नहीं मुजद्दद मानते हैं जी, हम उनको सिर्फ मुहद्दस और मुजद्दद मानते हैं। और हमारा दूसरा ईमान ये भी है कि अगर कोई शख्स हज़रत मिर्ज़ा साहब पर उनके दावों पर और उन पर बहैसियत मुजद्दद मुहद्दस जो हम मानते हैं ईमान नहीं लाता, वो काफिर नहीं होता। यही सबसे बड़ा मसला था जब तकसीम हुई थी। मौलाना मोहम्मद अली साहब ने यही कहा था, बल्कि दूसरे मुसलमानों को ये ख्याल करना चाहिए। मौलाना मोहम्मद अली साहब ने वहाँ यही कहा था कि मिर्ज़ा बशीरुद्दीन महमूद कहते हैं कि जो अहमदी मुसलमान हैं वो ही मुसलमान हैं, उनके अलावा बाकी सारे जो गैर अहमदी हैं वो मुसलमान नहीं हैं। और मौलाना मोहम्मद अली ने इसी पे स्टैंड लिया था। उन्होंने कहा था कि ऐसा नहीं है, हज़रत मिर्ज़ा साहब का यह अकीदा नहीं है। हम लोग किसी भी कलमा गो को, किसी भी, ये नहीं कि किसी लाहौरी अहमदी कलमा गो को या कादियानी, उन्होंने कहा हम किसी कलमा गो को काफिर नहीं समझते, और ये आज भी हमारे कायद में लिखा हुआ है। हफीज साहब, लेकिन ये शेख साहब क्यों होता है? एक मिनट अली भाई, आबिद भाई, अली भाई मुझे एक सवाल मिनट करने सिर्फ। देते। नहीं, सिर्फ एक लाइन कहूँगा अली भाई मादरत के साथ। हफीज शेख भाई, आप ना कल मुझे कोई टाइम दीजिए, सिर्फ इसी टॉपिक पे मोहम्मद अली लाहौरी साहब के ऊपर ही बात करनी है। सिर्फ जैसे हम लोग अकबर खान साहब के साथ खिलाफत के बारे में बात करते हैं ना, और इधर उधर की कोई नहीं, सिर्फ एक मौजूद। तो ठीक है, मैं करूंगा, लेकिन एक बात यहाँ पे मैं आबिद साहब आपको बता देता हूँ, उसका भी हवाला मैं आपको दे दूंगा। मौलाना मदूदी, अबू आला अल मदूदी साहब का भी मैं आपको हवाला दे दूंगा। उन्होंने ये अहमदियों के बारे में, हालांकि आपको पता है कि उनको फांसी की सज़ा भी सुना दी गई थी अहमदियों के खिलाफ होकर, यानी फितना किताब लिखने पे, लेकिन उसके बावजूद उनका ये कहना था, और ये रिटन सबूत मौजूद है, वो कहते थे कि लाहौरी जमात वाले जो हैं वो दायरा इस्लाम से खारिज नहीं है, क्योंकि वो मिर्ज़ा को नबी नहीं मानते, मुहद्दस और मुजद्दद मानते हैं। उनके बाकी अकायद मैंने देखे हैं, बिल्कुल ठीक है, लिहाजा मैं नहीं समझता हूँ कि वो दायरा इस्लाम से खारिज हैं। जी ठीक है हफीज शेख साहब, तो कल इंशाल्लाह वो स्कैन के साथ बात करेंगे। मैं कोई सवाल ऐसे ही जो जैसे अभी बात हो रही है आपकी मेरी चिट चैट टाइप, तो आप साथ स्कैन भी लगा दीजिएगा ताकि लोग असल में पता है क्या, मैं आपको भेज दूंगा। आबिद साहब मेरी बात सुने। मैं असल में ना, एक तो मेरे पास है सिर्फ एक ही फ़ोन, मैं मतलब एम बड़क मारूं, मेरे पास 2-3 फ़ोन है, मैं रखता भी नहीं हूँ 2-3 नंबर, मैंने एक ही ये मेरे पास फ़ोन है। तो मेरे लिए मुश्किल है कि मैं इसी के ऊपर अभी, अगर आप अभी भी मुझे कहीं स्कैन लगाओ तो वो मैं नहीं लगा सकता, क्योंकि मैं बैकअप में चला जाता हूँ। हाँ, मैं आपको भिजवा दूंगा तो आप उनको लगा दीजिएगा। जी ठीक है, कोई बात नहीं। फिर ऐसा कर लेते हैं कि अगर ये सिचुएशन है, मैं आज आपको नंबर भेज दूंगा, तो फिर कल नहीं परसों रख लेते हैं आपका टाइम, तो क्योंकि आप इजीली वो स्कैन वगैरह मुझे भेज दें, तो फिर परसों जो है आप और मैं असल में थोड़ा सा आबिद साहब ये बताऊं कि मैं अमेज़ॉन पे जॉब करता हूं, तो मेरे कुछ टाइमिंग ऐसी होती हैं कि मैं समटाइम जो मेरा सुबह 7 बजे से शाम 7 बजे तक मैं काम पे होता हूं, उसके बाद वापस आके फौरी तौर पे, क्योंकि मैं यूके में हूं, तो फौरी तौर पे घर आते साथ ही मेरे लिए ऑनलाइन होना। लेकिन अभी चलो मैं कोई 1-2 छुट्टियों पे था, तो मैं इस वजह से आ जाता हूँ। अदरवाइज मैं आपको बता दूंगा जो मुनासिब टाइम हुआ। जी ठीक है जी, मैं आपको इनबॉक्स में ना अपना नंबर भेज दूंगा, लेकिन टाइम ज़रूर निकालिएगा ताकि जो कोई असलियत है वो लोगों के सामने आए मौलवी मोहम्मद अली साहब के बारे में। ठीक है सर। और जी बस, और यहाँ पे थोड़ा सा मैं कहूँगा, मेरे मोहतरम भाई ऊपर खान साहब बैठे हुए हैं, अपना अकबर खान साहब, ये इनका जो भी अकीदा है या जंबा साहब को मानते हैं, मैं उसका एहतराम करता हूँ। लेकिन एक बात मैं आपको बता दूँ कि जिस वक्त जंबा साहब ने इख्तलाफात शुरू किए थे जमात से, अपनी जमात में जब वो थे पहले जंबा ग्रुप से, तो उन्होंने अपने अकायद उस वक्त के मौजूदा खलीफा को बताने शुरू किए कि जी मुझे ये इलाम हो गया, मुझे ये हो गया, मुझे वो हो गया। आपको पता है उस वक्त उन खलीफा साहब ने उनको क्या कहा था? उन्होंने उनको कहा था कि तुम लाहौरियों वाले अकायद लेके आ गए हो मेरे सामने। यानी वो अकायद उन्होंने
सारे मौलाना मोहम्मद अली के उठाए, सारे मौलाना मोहम्मद अली के तीर उनके ऊपर चलाए, और उसके बाद उन्होंने एडिशनल किया कि खुद को आप कह दिया कि जी मैं ज़की गुलाम भी मैं हूँ और मुजद्दद भी हूँ मैं, ये उन्होंने एडिशनल कर दिया। अदरवाइज अभी आपने चंदा के भी उनकी भी बात सुनी कि वो यही कहते हैं कि जी तुम्हारे लाहौरियों वाले अकायद हो गए, तुम लाहौरी हो गए हो। मुझे हमारे पे भी इल्ज़ाम लगाया, जब मैं रबवा गई उधर गई कादियान गई तो उसके मैंने देखा तो मैंने जो बातें की तो उन्होंने कहा कि ये तो तुम लाहौरियों वाली बातें कर रहे हो। तो लाहौरियों ने ये चीज़ बहुत पहले 100 साल पहले रियलाइज़ कर ली थी, लेकिन अब वही चीज़ अगर आप जाके देखेंगे जंबा साहब की वेबसाइट के ऊपर और उनके अकायद आप उठा लें जो जंबा साहब के अकायद हैं, उसके बाद लाहौर जमात के अकायद उठाएं जो 100 साल पहले के हैं, उसमें आपको फ़र्क क्या नज़र आएगा कि जंबा साहब मुजद्दद हैं, जंबा साहब ज़की गुलाम है। बाकी उन्होंने वही मौलाना मोहम्मद अली साहब के एज इट इज़ कॉपी करके उनके सामने फेंके हैं कि ये मेरे अकायद हैं। जी हाँ, जज़ाकल्लाह। अच्छा, ये हफीज़ साहब मेरा एक सवाल है, इससे थोड़ा सा हटके है कि देखें अब इस वक्त जमात कादियान में या अहमदियों में बकौल आपके जो मिर्ज़ा साहब को मानते हैं किसी ना किसी सूरत, उनमें इस वक्त तकरीबन 14 के करीब ऐसे सेक्ट्स मौजूद हैं और हर बंदा ये कहता है कि 14 नहीं है, 14 से कम, 14 नहीं है, 14 नहीं है मेरा ख्याल है। तकरीबन 14 के तकरीबन वो ग्रीन वाले भी हैं, हमने इस पे इस हवाले से भी हमने देखा था, और तकरीबन ये 14 के करीब है, इतने हैं, मतलब ये एक दर्जन से जायद इस वक्त आपके सेक्ट्स मौजूद हैं। आपको यहाँ पे एक सेकंड के लिए रुकूंगा, एक सेकंड के लिए रुकूंगा। चलें, आपकी बात मानता हूँ 14 के करीब है। अब आप ये भी जरा ध्यान में रखिएगा कि एक तो चलो उनमें से आप लाहौरी माइनस कर दें, बाकी रह गए 13 में से जो 13 हैं वो आपको जमात कादियान में से ही निकले हुए मिलेंगे। लाहौर जमात जब से बनी है, जब से मौलाना मोहम्मद अली अलहदा हुए हैं, आप मुझे दिखा दें कि ये देखो लाहौरियों का भी एक और फिरका है, ये लाहौरियों के 2 निकले हैं। ये लाहौरियाँ लाहौरी एक थे और आज तक वही एक हैं, ना उनमें कोई मुजद्दद आया ना मुहद्दिस। मैं जो सवाल करने लगा था, मेरा सवाल यही था, देखें वो ऐसे ही है, अब जिस तरह लाहौरी ग्रुप है उसमें तो आगे कुछ ऐसा कुछ वो सब डिवाइड नहीं हुआ, इसी तरह जंबा ग्रुप में भी वो सब डिवीजन नहीं नजर आती, वो सुल्तानी ग्रुप है उसमें भी सब डिवीजन हुआ है। मैं 100 साल पुरानी बात कर रहा हूँ जी। मैं आपको यही बता रहा हूँ ना कि उसमें हमें सब डिवीजन नहीं नजर आती, लेकिन इसका हम जब वो रूट कॉज देखते हैं या हम इसका वो जो रूट पार्टी देखते हैं, वो सारी जमात कादियानी थी, ये अहमदिया ग्रुप ही था। मेरा सवाल थोड़ा सा ये था कि देखें सब कहते हैं कि हम हक पे हैं। अभी चंदा सिस्टर ने वो यहाँ पे तशरीफ फरमा थी, आप भी सुन रहे थे, उन्होंने कहा कि लाहौरियों को वहाँ पे बाकायदा बदुआएं दी जाती है और उनकी ख़वातीन के लिए, या वो देखें आपका एक अपना नज़रियाती इख्तलाफ है, उनकी ख़वातीन के लिए रब्बा में या कादियान में बड़ी मतलब शदीद गालम गलोच या ऐसे अल्फाज इस्तेमाल करते हैं जो हम यहाँ पे अपने मतलब भाइयों में भी बैठ के ना हम वो अल्फाज इस्तेमाल नहीं कर सकते। लेकिन देखें इस आप भी कहते हैं आप हक पे हैं, बाकी भी कहते हैं कि वो हक पे हैं, लेकिन हम ये देखते हैं कि नंबर गेम जो है वो सबसे ज़्यादा खिलाफत ग्रुप के पास है, और वो इस बात की दलील कायम करते हैं कि वो हक पे हैं और सबसे ज़्यादा नंबर्स उनके पास है। ठीक है, नंबर मेरी इस बारे में क्या कहते हैं? मेरी बात सुने इसकी, मैं ये खैर मैंने इस किस्म का कोई बयान नहीं दिया कि जी हम हक पे हैं और वो हक पे नहीं है। वो अपने आप को हक पे समझते हैं, दूसरी जमात वाले, ठीक है, समझ उनका राइट है, वो समझे। हम अपने आप को हक पे समझते हैं, लेकिन वो कहते हैं, वो हमारे बारे में ये राय कायम करते हैं कि तुम तो अहमदी नहीं हो, तुम तो हज़रत मसीह मौऊद को ये नहीं मानते हो, तुम उनकी नबूवत के इनकारी हो, लिहाजा तुम तो तारिक चौहान को आप सुनते होंगे, वो मुझे कहते हैं जी तुम मुनाफिक हो, तुम फलाने हो, तुम ये हो, तुम मानते ही नहीं हो, तुमने तो मिर्ज़ा साहब के अकीदे को ये कर दिया। एनीवे, लाहौर जमात नहीं कहती किसी किस्म का दावा कि जी जो दूसरे हैं वो सही हैं या गलत हैं, वो कोई राय कायम नहीं करते। टोटली जो है वो उसको आप क्या कहना है, न्यूट्रल हैं, वो नहीं कहते कि भाई वो गलत। हम कहते हैं हाँ हमारे उनके इख्तलाफात हैं अकायद से, हम उनके अकायद के ऊपर, वो हमारे अकायद नहीं, हम उन पर यकीन नहीं करते। लेकिन नंबर ऑफ़ गेम्स जो आप कह रहे हो, तो भाई आपको पता है नबी करीम के दौर में 313 थे, तो दूसरे कितने मुखालिफ थे? इसका मतलब ये होना चाहिए था कि बंदे कहते जी 313 की क्या वक़्त है यार, उनके मुकाबले में वो देखें वो हफीज़ साहब मेरी बात को समझें, मेरी बात को समझें। मैं बिल्कुल आपकी बात को समझ रहा हूँ, लेकिन मैं अर्ज ये करना चाह रहा था कि वो तो हक और बातिल का मामला था ना। नहीं, यहाँ पे भी देखें हक और बातिल की बात है, लेकिन उस किस्म की नहीं है। लेकिन एक चीज़ है ना, देखें आप कहेंगे जी 1 जमा 1 3 है, मैं कहूँ 1 जमा 1 2 है, हक और बातिल ही हो गया ना। अब उसको ये ना मिलाएं कि क्या उस वक्त क्या हक और बातिल की जंग थी, क्या है
अब 1+1 2, 1+1 3, हम दोनों की लड़ाई शुरू हो गई, तो आखिर में अगर मैं सच्चा साबित हो गया तो इसका मतलब है कि बातिल हार गया, हक जीत गया। बात ये नहीं है। नंबर ऑफ गेम्स की अगर हम बात करते हैं तो फिर इसका मतलब ये है कि ईसाई दुनिया में सबसे ज्यादा है, मुसलमानों से ज्यादा है, तो हमें ये तस्लीम करना चाहिए। अगर यहाँ पे मैं जमातें ये बात नहीं कर रहा ना, देखिए मैं ये बात नहीं कर रहा था, मैं बात ये कर रहा था कि एक ही जमात के अंदर जो डिफरेंट सेक्ट्स बने उनमें, और अच्छा चलें हम इसको ऐसे कर लेते हैं कि क्या आप समझते हैं बहैसियत लाहौरी ग्रुप के मेंबर या आपका जो भी अकायद और नजरियात हैं, आप क्या ये समझते हैं कि खिलाफत ग्रुप अभी भी डोमिनेंट है? जी, हम तो यही समझते हैं, जारी बात है कि हम और क्या आप कह सकते हैं, क्योंकि हमारा तो खिलाफत के ऊपर हमने तो खिलाफत कायम ही नहीं रखी। आप देख लें जब से मौलाना मोहम्मद अली साहब अलहदा हुए हैं, अगर उनको खिलाफत की लालच होती तो वो चाहे जितने भी जमात लेके थे। और आपको एक बात बता दूं कि जिस वक्त वो मौलाना मोहम्मद अली साहब अलहदा होके गए थे ना निकल के, उनके साथ मान लिया इतने लोग तो नहीं थे। अब आज मैं आपसे अलहदा होके जाऊं तो सारी दुनिया मेरे साथ तो नहीं होगी, लेकिन ये बात ज़हन में रखें कि हजरत मिर्जा साहब की जो मेन स्ट्रीम थी, अंजुमन जो उन्होंने बनाई थी, खुद चूज किए थे मेंबर, उनमें से मेजॉरिटी 13-14 बंदे थे, उनमें से जो मेजॉरिटी ऑफ द मेंबर थे वो मौलाना मोहम्मद अली के साहब के साथ चले गए। आप ये कह लें, थोड़ी देर को समझ लें कि उनके जो सहाबा थे जो हजरत मसीह मऊद के हाथ में बैत शुदा, वो ऑलमोस्ट सारे मौलाना मोहम्मद अली के साथ चले गए। फिर जो खलीफा नूरुद्दीन साहब थे, अब खलीफा अव्वल, उनकी सारी औलाद भी मौलाना मोहम्मद अली साहब के साथ चली गई। अब्दुल मनान उमर, अब्दुल वहाब उमर और उनके सारे जितना वो सारे उधर ही हमारे उधर दफन है हमारे कब्रिस्तान में, वो सब खलीफा अव्वल की औलाद तक जो है वो चली गई। और दूसरी बात मैं आपको एक बता दूं, शायद आप लोगों के इल्म में नहीं होगी, आबिद साहब के भी इल्म में नहीं होगी, खलीफा नूरुद्दीन साहब जिस वक्त खलीफा बने थे, मौलाना मोहम्मद अली साहब ने उस वक्त भी ये बात की थी कि इस जमात को अब किसी खिलाफत की जरूरत नहीं है। ये नहीं कहा था कि मुझे खलीफा बनाया जाए, मैं सीनियर हूँ, मैं सबसे ज्यादा पढ़ा लिखा हूँ, मैंने ये किया है, मुझे बनाओ। उन्होंने कहा कि हमें खिलाफत की जरूरत नहीं है। हजरत मसीह मऊद ने कहा था जो मैंने अंजुमन बनाई है 13-14 मेंबरान की, ये ही बतौर एक खलीफा काम करेगी, इसको तुम खलीफा ही समझ लेना। लेकिन इन्होंने नहीं किया। और जब हकीम नूरुद्दीन साहब सुने, जब हकीम नूरुद्दीन साहब खलीफा बने थे, हजरत मसीह मऊद फौत हुए, अभी वो दफन नहीं हुए थे, उसमें क्या किया था उन्होंने, खलीफा नूरुद्दीन साहब ने पहले हजरत मसीह मऊद के अकायद बयान किए हलफ उठाने से पहले। हलफ उठाने से पहले इस बात को नोट कीजिएगा, हलफ उठाने से पहले उन्होंने हजरत मसीह मऊद के अकायद बयान किए कि ये मिर्जा गुलाम अहमद साहब के अकायद थे, मैं इन अकायद के ऊपर बैत ले रहा हूँ, इन्हीं अकायद के मद्देनजर रखते हुए। अब जब खलीफा नूरुद्दीन साहब फौत हुए, दूसरे खलीफा, वो इख्तलाफ हो गया, लेकिन फिर भी जबरन आप खलीफा बन रहे हो, उनको भी वही चाहिए था ना कि पहले हजरत मसीह मऊद के अकायद बयान करते और उसके बाद हलफ उठाते। उन्होंने क्या किया, उन्होंने कहा पहले तो मैं उठाऊंगा हलफ, और उसके बाद, क्योंकि उनको पता था कि वो जो अकायद बयान करेंगे वो तो हजरत मसीह मऊद के है ही नहीं, उन्होंने जबरन पहले हलफ उठाया और उसके बाद अकायद बयान किए, और उसके बाद कहा कि जी अब अगर मेरे साथ कोई मेरे इन अकायद पे इख्तलाफ करेगा तो मैं उसको खालिद बिन वलीद की तरह टकरूंगा और मैं उसको सीधा कर दूंगा। ये था तरीकाकार दूसरे खलीफा के हलफ उठाने का। अब आप इससे खुद अंदाजा लगा लें कि मौलाना मोहम्मद अली साहब इस खिलाफत के खिलाफ क्यों थे, गलत थे या ठीक थे। अच्छा हफीज साहब, मेरा एक सवाल है आपसे कि आप आपकी एज भी काफ़ी होगी, आप पैदाइशी ही लाहौरी हैं या आप बाद में रिवर्ट हुए और आप खुद तहकीक करके आपने अपने नहीं, मैं आपको थोड़ा सा अपना फैमिली बैकग्राउंड बता देता हूँ कि हम कश्मीरी हैं, कश्मीरी से मुराद इंडिया की तरफ के। मेरे जो दादा परदादा थे, अगर आपने इलामा इकबाल की हिस्ट्री पढ़ी हो, वो लोग कश्मीरी पंडित थे, इलामा इकबाल वगैरह, इस्लाम में कन्वर्ट होने से पहले। फिर जब वो कन्वर्ट हुए तो कश्मीरी शेख कहलाए। इसी तरह मेरे दादा, जो दादा तो नहीं, खैर मेरे परदादा और उनके वालिद जो थे वो भी कश्मीरी पंडित थे, हिंदू थे। उन्होंने जब वो कन्वर्ट हुए इस्लाम में तो उस वक्त उन्होंने हजरत मसीह मऊद के हाथ पे बैत की, अहमदियत और इस्लाम एक साथ कबूल किया उनके हाथ पे, समझ गए हैं। तो उस हिसाब से मैं तो पैदाइशी अहमदी हूँ, और ऐसा नहीं था जब पैदा हूँ, मेरे वालिद भी लाहौरी थे और मैं भी मतलब लाहौरी में ही पैदा हुआ हूँ, तो मैं लाहौरी हूँ। तो ये मेरी फैमिली बैकग्राउंड ये है। यानी आपने फिर वो जिस तरह आप देखें ना, हमारे पास एक मिसाल है, एक तो चंदा सिस्टर है ना, कि उन्होंने खुद तहकीक की और हक को बातिल को परखा,
اور وہ جو ان کو عقائد و نظریات سکھائے گئے تھے انہوں نے خود اس کو ایک کسوٹی پہ پرکھا اور انہوں نے پھر اسلام قبول کیا اور اس طرف وہ آئی، بلکہ پھر انہوں نے یہ بہت ساری چیزیں وہ ابھی ہمیں بتا رہی تھی۔ اسی طرح اکبر خان صاحب ہیں کہ یہ پیدائشی مرزئی تھے، لیکن پھر انہوں نے تحقیق کی اور تحقیق کے اعتبار سے انہوں نے جمبا صاحب کو وہ جو اپنے لیے انہوں نے جو مناسب سمجھا جس طرح بھی ہے وہ انہوں نے اختیار کیا۔ تو اس حوالے سے پھر آپ کی بات کو یہ مطلب کس طرح تسلیم کر لیں کہ آپ تو وہی بات کر رہے ہیں نا کہ وہ جو لٹریچر آپ نے پڑھا یا جیسے عقائد و نظریات کی آپ کی تربیت ہوئی، آپ کی اپنی فائنڈنگز کیا ہیں اس بارے میں؟ جناب میں آپ کو یہ بتا دوں کہ میں لاہور کے جو مین مرکز ہے اس وقت لاہور جماعت کا، جیسے ان کا ربوہ ہے، میں وہیں پہ پلا بڑا ہوں، وہیں پہ میں نے ساری زندگی گزاری ہے۔ ٹھیک ہے، شروع میں ہم تو پیدا ہوئے تو ہمیں پتہ چلا کہ جی ہم احمدی ہیں، ٹھیک ہے جی، جب ہوش سنبھالی تو ہمیں پتہ چلا کہ ہم احمدی ہیں۔ اس وقت ہمیں پتہ نہیں تھا کہ جی احمدیت کیا ہوتی ہے، ٹھیک ہے جی، احمدی کہتے ہیں کس کو؟ اس وقت تو ہم بچے تھے، 8-9 سال کے بچے کو کون سمجھائے جی؟ مرزا صاحب آئے، مرزا صاحب نے اس کو کیا سمجھ آنی ہے کہ مرزا صاحب نے کیا دعوے کیے، کون تھے مرزا صاحب؟ لیکن جو ہم بڑے ہوتے ہیں، اب آپ کو میں بتاتا ہوں کہ اس میں ہوتا کیا ہے، کس طرح ہوتا ہے۔ جب ہم 8-9-10 سال کے ہوئے، ہمیں پتہ چلا ہم احمدی ہیں، ہم اس اپنے جو ہمارا ایریا تھا اس سے باہر جب ہم نکلتے تھے، لوگوں کو پتہ تھا کہ جی یہ احمدیوں کی کالونی ہے۔ جب ہم باہر نکلتے تھے ہمیں دوسرے مسلمان جو ہیں وہ او مرزیو فلانیوں، برے لفظوں سے کتو مرزیو کتو، یہ اس طرح کے لفظ ہمیں کہ ہم تو بچے تھے، لیکن ہمیں سمجھ آتے، ہم کہتے تھے کہ یار یہ ہمیں کیوں اس طرح کہتے ہیں کہ مطلب مرزیو کتو اور فلانے اور یہ اس قسم کے القابات سے ہمیں کیوں نوازا جاتا ہے۔ تو پھر اس کے بعد ہم نے جب آئے اور لوگ گھر میں آنا، ماں باپ سے پوچھنا کہ ہم باہر گئے تھے، ہمیں فلانے نے اس طرح کہا ہے، ہمیں اس طرح کہا ہے، تو پھر اس کے بعد یہ ہمیں جس وقت ہوش سنبھالی تو پھر ہم، ظاہری بات ہے ہمارے بھی دماغ میں یہ سوال پیدا ہوئے کہ یار لوگ ہمیں باہر اس طرح کیوں کہتے ہیں، کیا وجہ ہے؟ پھر پتہ چلا، پھر اس وقت مرزا صاحب کے بارے میں جاننا شروع کیا، وہ کون تھے جی؟ مجدد تھے۔ مجدد کیا ہوتا ہے جی؟ جو دین کی تجدید کرتا ہے۔ دین کی تجدید کرتا ہے، اس نے کیا تجدید کی تھی، کیوں اس کے لوگ مخالف ہو گئے؟ تو ظاہری بات ہے میں نے ساری زندگی وہاں گزاری ہے، اس مرکز میں، وہاں پہ دیکھا ہے۔ پھر اس کے بعد پتہ چلا کہ جی ایک اور جماعت ہے، اس کا نام یہ ہے، وہ ربوہ جماعت ہے۔ وہ کیا ہوا جی؟ وہ جی اختلاف ہو گیا تھا۔ اختلاف کس کا ہوا تھا جی؟ مولانا محمد علی صاحب کا۔ مولانا محمد علی صاحب کون تھے؟ امیر جماعت۔ وہ پھر ایسا نہیں ہے کہ لوگوں سے سنا ہے، سارا پڑھا، دیکھا، تجزیہ کیا، اور میں تقریباً جتنی میری 10-11-12 سال کی بعد سے جو میری عمر ہے وہ میں نے مطلب لاہور میں رہتے ہوئے میں ان کے مختلف مراکز میں جاتا رہا ہوں، ربوہ جماعت کے دارالذکر میں، بیت النور میں جہاں پہ وہ قتل و غارت ہوئی تھی وہاں پہ بھی، اور دوسری جگہوں پہ بھی ان کے مربیان سلسلہ سے جا کے ملے، ان سے بات کی، ان سے پوچھا جی ہم لاہوری احمدی ہیں، ہمارا یہ آپ کا کیا ہے، کیا فرق ہے، کیا ہوا تھا؟ کچھ نے بتایا، کچھ نے بتایا ہی نہیں۔ وہ کہنے لگے جی اللہ آپ لوگوں کو ہدایت دے، اور یہ ہے وہ ہے، آپ تو احمدی ہی نہیں ہو۔ تو وہ بہرحال ایک، اب میری اس وقت 50+ ایج ہے، لیکن یہ کہ وہ میری ایک اپنی، بہت بڑا عالم تو نہیں ہوں لیکن جتنی ریسرچ کی، جتنا سمجھا عقیدہ کو حضرت صاحب کے اپنے پوائنٹ آف ویو سے، یہ نہیں کہ بھی کہتے لاہوری احمدی پیدا ہو گیا ہوں تو بس جو لاہوری احمدی ہیں وہی ٹھیک ہے باقی سب غلط ہے۔ لیکن سمجھ یہی آئی کہ مولانا محمد علی صاحب نے جو اختلاف کیا خلافت پہ، عقائد کی بنیاد پہ، آیا وہ ٹھیک تھا یا واقعی اس میں کوئی غرض اور لالچ تھی کہ مجھے خلیفہ بنایا جائے؟ اس پوائنٹ آف ویو تک میں نے مطلب اپنا ریسرچ کی کہ واقعی الزام ٹھیک تو نہیں ہے، ہو سکتا ہے ٹھیک ہی ہو، وہ خلیفہ بننا چاہتے ہو، کہتے ہو مجھے بناؤ جی میں سینئر ہوں، یہ 23 سال کا لڑکا کیوں خلیفہ بنا رہے ہو؟ لیکن نہیں، آج تک آپ بھی مجھے کسی قادیانیوں کی کتاب میں سے یا مولانا محمد علی صاحب کی کتاب میں سے کہیں سے نکال کے دکھا دیں کہ مولانا محمد علی صاحب نے اختلاف کیا تھا کہ خلافت مجھے دی جائے، میں حقدار ہوں۔ اچھا فیض صاحب، میرا ایک آخری سوال ہے، اس کے بعد اکبر صاحب کی طرف چلتے ہیں۔ دیکھیں ایک تو ہوتا ہے کہ چلیں یہ تو آرگنائزیشنل میٹرز ہیں یا جیسا بھی جو بھی ہوا، ہم اگر بات کرتے ہیں عقائد کی، دیکھیں آپ کیا سمجھتے ہیں کہ آپ جن کو مجدد سمجھتے ہیں یا جن کے بارے میں آپ کے عقائد ہیں اور آپ یہ کہتے ہیں کہ نبوت ختم ہو چکی ہے اور اب وہ صرف مجددیت والا معاملہ ہے، تو جو اس شخصیت کو جس کو آپ مجدد سمجھتے ہیں اس کو نبی بنائے، آپ عقائد کے لحاظ سے اس کے حوالے سے، ایسے گروہ کے حوالے سے یا ایسے فرد کے حوالے سے آپ کا سٹانس کیا ہوگا؟
देखिए जी, अब मैं अगर ये बात कहूंगा तो आप मुझे हजरत मसीह मऊद की किताबें निकाल के लाके दिखा देंगे कि ये देखो ये लिखा है। मैं आपसे एक जनरल सवाल पूछ रहा हूँ। मैं उसका आंसर ही करना चाह रहा हूँ। देखें जी, आपका एक स्टांस है ना, देखें जिस तरह अकबर साहब का एक स्टांस है और आपका एक स्टांस है, मैं वही बयान करना चाह रहा हूँ। मानते हैं, लेकिन एक ऐसा ग्रुप है जो उनकी नबूवत मानता है और उसी की बिना पे खिलाफत लेके चल रहा है। जिस तरह जो लाहौरी ग्रुप के बानी थे या जंबा साहब हैं, इन्होंने भी इस बात की तरदीद की, बाकी भी जो दीगर सेक्ट्स हैं वो भी इस बात की तरदीद करते हैं। जंबा साहब ने इस बात की तरदीद नहीं की कि हजरत मसीह मऊद नबी नहीं है, वो अभी भी उनको नबी मानते हैं। लाहौरी जमात नहीं मानती। जंबा साहब का ये आप ध्यान में रखें कि जंबा साहब का खुद पे क्लेम है वो मुजद्दद हैं, जंबा साहब का क्लेम है वो ज़की गुलाम हैं, जंबा साहब का क्लेम है कि हजरत मसीह मऊद नबी हैं। नहीं, इस पे तो हम अकबर साहब से राय ले सकते हैं। आप ले लें कि वो क्या समझते हैं वो। बल्कि तारिक चौहान साहब तो रोज मुझे यही बात कहते हैं कि तुम तो हजरत मसीह मऊद की नबूवत के ही मुनकर हो, तुम कहाँ से अहमदी हो गए। तो इसका क्या मतलब है? वो जंबा साहब के मानने वाले हैं, वो जंबा साहब नबी नहीं मान रहे हजरत साहब को, लेकिन तारिक चौहान साहब मान रहे हैं। तो बात ये है कि जो हमें आप लोगों के पास एक चीज ये होती है, आप किताब उठा के लाते हो, ये देखो मिर्जा साहब ने लिखा हुआ है मैं नबी हूँ, ठीक है। मैंने सवाल किया है कि देखिए आपके मुताबिक, आपके जो असल में हमें वो अवेयरनेस या वो आगाही इस हवाले से, या वो कुछ ऐसे, हम तो हेर से पे बाज़ हम बात करते हैं ना, लेकिन कुछ ऐसी चीजें हैं जो हमें आप ही बेहतर बता सकते हैं क्योंकि आप उस ग्रोह का हिस्सा या आप उस जमात का हिस्सा हैं। मैं ये किसी किताब के हवाले से नहीं पूछ रहा, मैं किसी और हवाले से नहीं पूछ रहा, मिर्जा साहब ने कहा या नहीं कहा ये एक अलग मैटर है। मैं आपसे ये पूछ रहा हूँ कि आप जिनको मुजद्दद मानते हैं, अगर उनको कोई बंदा नबी माने किसी भी एतबार से, आपके अकायद के मुताबिक ऐसे बंदे के लिए क्या लफ्ज इस्तेमाल किया जाता है? देखें, पता है क्या, इसका मैं बताता हूँ आपको कि हमें जो तालीम दी गई है, या मौलाना मोहम्मद अली साहब ने भी जो बताया वो ये कहते हैं, और हजरत साहब का भी ये कहना है कि जो शख्स अपने मुंह से कलमा अदा करता है, कलमा शहादत, कलमा तैयबा अदा करता है, यू हैव नो राइट टू कॉल हिम एज ए नॉन मुस्लिम। आपके पास कोई ये अब वो है या नहीं है, ये उसका और अल्लाह का मामला। जब वो अल्लाह के दूर पेश होगा, अल्लाह ताला उसको बता देगा कि भाई तुम नहीं हो, भाई तुम हो या तुम नहीं, तुम थे या तुम नहीं थे। ये हम वी आर नॉट द अथॉरिटी कि हम कहें कि हाँ जी चूंकि वो हजरत साहब को नबी मानते इसलिए वो दायरा इस्लाम से खारिज हैं। ये काम मिर्ज़ा बशीरुद्दीन महमूद साहब ने किया। उन्होंने कहा कि जिसने हजरत साहब का नाम नहीं सुना, दुनिया के किसी कोने में भी वो है, उस तक हजरत मसीह मऊद का पैगाम नहीं पहुंचा, वो ना सिर्फ काफर, पक्का काफर और दायरा इस्लाम से खारिज है। ये उनकी स्टेटमेंट है। लेकिन जमात अहमदिया इस किस्म की स्टेटमेंट ना तो किसी जंबा ग्रुप के बारे में देती है, ना ही किसी खिलाफत वाले ग्रुप के बारे में। ये भी नहीं उन्होंने कहा कि जी हम मानते हैं। वो कहते हैं कि अगर कलमा पढ़ते हैं तो फिर ये अल्लाह का और उनका मामला है, हम वो अथॉरिटी नहीं है कि हम उनके बारे में किसी किस्म की राय सर ये तो बहुत मुतासर कौन है ना कि आपका ये ज़र्फ है कि जो लोग आपको काफिर कहते हैं, और अगर बकौल आपके कि वो कहते हैं कि आप एक नबूवत के मुनकर हैं तो आप काफिर हैं, तो क्या आपके अकायद और नज़रियात, यानी इसका मतलब तो ये है ना कि आपके अकायद और नज़रियात के लिहाज से ऐसा वो मामला नहीं होता? कहते नहीं है, बल्कि मिर्जा बशीरुद्दीन महमूद साहब ने तो किताबें लिख मारी। जी वो मैं यही पूछ रहा था ना, हफीज साहब से मैं यही पूछ रहा था। ये तो फिर देखे ना, ये तो आपका ज़र्फ हुआ ना कि जो लोग आपको सरेआम काफिर कहते हैं और आपको नबूवत के मुनकर कहते हैं वगैरह वगैरह, तो आप उनके हवाले से बिल्कुल इतना नर्म स्टांस रखते हैं। ये तो एक मुतासर कुन बात है। जी मैंने कहा ना कि हमें यही कहा गया कि भाई ये फैसला जो है ये अल्लाह ताला का इख्तियार है, ना कि हमारा इख्तियार है। हम इस बारे में कोई फैसला करने, अल्लाह ताला ने हमें इसका इख्तियार ही नहीं दिया, क्योंकि कुरान मजीद में भी आपको पता है कि वो एक सहाबी ने कत्ल कर दिया था, तो वो बाद में आके नबी करीम को बताया कि भाई उसने वो कलमा पढ़ लिया था और ये कह दिया था, तो लिहाजा उसने सिर्फ जान बचाने की खातिर कलमा मुंह से पढ़ा था। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा क्या तुमने उसका दिल फाड़ के देख लिया था? और फिर सवाल किया कि अब क़यामत वाले दिन अगर उसने, क्या पता सच्ची कलमा पढ़ा हो, क़यामत वाले दिन अल्लाह को क्या जवाब दोगे अगर उसने सच्चा पढ़ा था? और साथ में क्या कहा कि एक मुसलमान होने के लिए जो शर्त तुम्हारे लिए काफ़ी है वही दूसरे के लिए भी काफ़ी है, ये आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया। और वो शर्त क्या है? कलमा तैयबा पढ़ना या कलमा शहादत पढ़ना। उन्होंने कहा कि अगर उसने कलमा पढ़ लिया था मुंह से, अगर तुम्हारे लिए वही कलमा पढ़ के मुसलमान होना मतलब वो हो जाता है कि तुम मुसलमान हो जाते हो, तो इसी तरह उसके लिए भी यही शर्त काफ़ी थी जो उसने मुंह से कह दी। यू आर नॉट द अथॉरिटी कि तुम डिसाइड करते उसने झूठा पढ़ा है या सही पढ़ा है या दिल से पढ़ा है या जान बचाने के लिए पढ़ा है। यू हैव नो राइट
ٹھیک ہے حفیظ صاحب، آپ کو پوائنٹ آ گیا، چلیں وہ آپ جس طرح بھی آپ کے عقائد و نظریات ہیں اس حوالے سے، وہ بہت شکریہ، آپ نے ہمیں اتنا ٹائم دیا۔ جی السلام علیکم ساحل خان بھائی اور عبد الرحمان بھائی، آپ ٹھیک ہیں، خیریت سے ہیں؟ اکبر صاحب کافی خاموش ہیں، بات بیچ میں شاید انہوں نے مائک اپنا عابد صاحب میں آپ کا واٹس ایپ دیکھ لوں گا، اس پہ میں جو حوالے میرے پاس ہوئے میں آپ کو بھیج دوں گا۔ میں اب تھوڑا سا ذرا بزی ہونے لگا ہوں تو پھر انشاءاللہ بات ہوگی۔ جی انشاءاللہ حفیظ شیخ بھائی، بہت بہت شکریہ سر، بہت بہت شکریہ جی۔ شکریہ اکبر حفیظ خان صاحب، ہاں جی عابد صاحب، آپ نے دیکھا کہ حفیظ شیخ صاحب جتنی دیر بولے ہیں میں نے ایک دفعہ بھی ان کو انٹرپٹ نہیں کیا، آپ اس چیز کے گواہ ہیں؟ جی بالکل بالکل، آئی جی ایسے ہی ہے، اپریشیٹ ایسے سر، ہی ہے، ایسے ہی ہے، بالکل جی ایسے ہی ہے بالکل اکبر ایسے ہی صاحب۔ ہے۔ اچھا اب آپ پوائنٹ لکھ لیں اور بعد میں حفیظ شیخ صاحب سے یہ پوائنٹ پوچھ لیں آپ نے۔ نہیں اکبر شیخ صاحب، اس کا انہیں اکبر میں خان صاحب شیخ نہیں سوری ہوں شیخ یار، صاحب، معاف کر دو مجھے یار۔ نہیں خدا نہیں کا اکبر خان صاحب، عابد بھائی، میں او اپنی خان غلطی دے، مانتا ہوں نا، اکبر خان معذرت، صاحب۔ ہاں جی جی معذرت۔ اچھا میرا ایک اچھا سوال ہے اکبر اکبر خان صاحب، صاحب، میری بات سنیں عابد صاحب، میری بات سنیں۔ آپ یہاں پر آپ کا یہ براڈ ہے، آپ نے حفیظ شیخ صاحب کا انٹرویو لیا، میں نے انٹرپٹ ایک دفعہ بھی نہیں کیا، آپ نے چندہ بہن کی بھی باتیں سنی، اب حفیظ شیخ صاحب کے سوالوں کے جواب میں دینے لگا ہوں۔ آپ میں سے کوئی دوست لکھ لے اور آپ کو یاد ہوگی کہ حفیظ شیخ صاحب میں نے لکھتا کیا ہوں، کیا میں باتیں لکھتا کی ہوں ہیں۔ اکبر صاحب، میں لکھتا ہوں۔ جی ایک سوال بالکل تو یہ ہے نا ٹھیک کہ وہ ایک سوال تو یہ تھا جو سر دست مجھے یاد آیا اور میں آپ سے اس کی وضاحت چاہوں گا، میں نے تب بھی آپ کو مخاطب کیا تھا لیکن شاید آپ اوے تھے۔ وہ یہ ہے کہ وہ یہ کہتے ہیں کہ ابھی بھی جو جمبا گروپ کے لوگ ہیں وہ نبوت کے قائل ہیں۔ اس حوالے سے اس کو شروع کریں، میں یہ 7 پوائنٹس لکھ لیتا ہوں۔ نہیں میں شروع کروں گا وہاں سے جہاں سے حفیظ شیخ صاحب نے شروع کیا تھا، میں نے ذہن میں زبانی رکھا ہوا ہے، یہ نبوت والے مسئلے پہ بعد میں آئیں گے کیونکہ یہ بعد میں انہوں نے بات کی ہے۔ پہلا بات انہوں نے کی جمبا صاحب کے بارے میں کہ جمبا صاحب کے سارے عقیدے وہی ہیں جو مولوی محمد علی صاحب کے عقیدے تھے، صرف جمبا صاحب نے ذکی غلام اور مجدد کا اضافہ کیا۔ سب سے پہلی بات یہ ہے کہ جمبا صاحب کے بالکل وہ عقیدے نہیں ہیں۔ جمبا صاحب نے لاہوریوں کی کتابیں ضرور پڑھی ہیں، لیکن جمبا صاحب نے یہ قرآن سے ثابت کیا ہے کہ یہ خلافت نہیں ہے۔ آیت استخلاف کی تفسیر جو مرزا صاحب نے کی ہے اس سے ثابت کیا ہے، اور یہ مولوی محمد علی صاحب نے ثابت نہیں کیا۔ یہ تو ان کو خلیفے بھی مانتے تھے، ماننے کے لیے تیار بھی ہو گئے تھے، حالانکہ خلافت جو ہے غیر شرعی نبی کی ہوتی نہیں ہے، یہ جمبا صاحب کا پہلا دعویٰ ہے۔ اور دوسری بات یہ ہے کہ جمبا صاحب نے مرزا صاحب کی وحی سے یہ ثابت کیا ہے کہ مرزا محمود کے گھر میں وہ مسلم موعود پیدا ہی نہیں ہوا۔ کیا لاہوری جماعت میں سے کسی نے یہ ثابت کیا ہے مرزا صاحب کی وحی سے کہ مرزا محمود تم تو مسلم موعود نہیں ہو؟ یہ مرزا صاحب کی وحی بتا رہی ہے، یہ قرآن بتا رہا ہے کہ تم مسلم موعود نہیں ہو، یہ جمبا صاحب نے ثابت کیا۔ پھر کیا لاہوری گروپ میں سے مولوی محمد علی صاحب نے انوار العلوم جلد 1 صفحہ 150 سے مرزا محمود کی جو اس نے خود یہ اعتراف کیا قادیان کے ہندو آریوں کو جواب دیتے ہوئے کہ ہم تینوں بھائیوں میں سے کوئی بھی مسلم موعود نہیں ہے لیکن وہ آئندہ زندگی میں پیدا ہوگا، کیا مولوی محمد علی صاحب نے یہ ثابت کیا کہ بھی تم تو 1925 کو کہتے تھے کہ مرزا صاحب نے خلافت کا نظام کوئی نہیں دیا؟ کیا لاہوریوں میں سے کسی نے یہ ثابت کیا؟ نہیں، آج تک کسی نے ثابت نہیں کیا۔ اچھا یہ تو ہو گئی یہ پوائنٹ جمبا صاحب کا ان کے ساتھ میچ بنتا ہی نہیں ہے۔ اب دوسری بات آ گئی کہ انہوں نے کہا جی مولوی محمد علی صاحب نے قرآن کی تفسیر لکھی، انگلش کا ترجمہ سب سے پہلے کیا۔ کیا 1400 سالوں میں کوئی مسلمان ایسا پیدا نہیں ہوا تھا جس نے قرآن کی تفسیر لکھی یا انگلش میں ترجمہ کیا؟ سب سے پہلی بات یہ۔ اور دوسری بات یہ کہ جب مولوی محمد علی صاحب نے قرآن کی تفسیر کی اس وقت ان کو پتہ نہیں چلا کہ آیت استخلاف میں کن خلفاء کا وعدہ کیا گیا ہے، مرزا صاحب نے اس کے بارے میں کیا کہا ہے؟ مولوی محمد علی صاحب کو پتہ نہیں لگا، نہ مولوی محمد علی صاحب نے اس کو پوائنٹ آؤٹ کیا کبھی۔
जब में से कभी ये चीजें पॉइंट आउट नहीं हुई, तो जब्बा साहब का अकीदा इनके अकीदे के साथ कैसे मिल गया जी? क्या लोरियों में से आज तक किसी ने दावा किया कि में से ये मुजद्दद है? क्या ये खिलाफती जमात में से आज तक किसी ने दावा किया कि इस सदी का ये मुजद्दद है, जबकि मिर्जा साहब कह रहे हैं कि हर सदी पे आना, मुजद्दद का आना जरूरी है? ये तो जब्बा साहब ने किया ना, इन्होंने तो नहीं किया। फिर हफीज शेख साहब ने कहा कि जब हकीम नूरुद्दीन साहब फोत हो गए तो मिर्जा साहब के छोटे बेटे फजल अहमद ने मौलवी मोहम्मद अली साहब से जाके माजरत की। अब हफीज शेख साहब को यही नहीं पता कि फजल अहमद फज्जा तो मिर्जा साहब की जिंदगी में फोत हो गया था, उसका तो उन्होंने जनाजा ही नहीं पढ़ा था। ये इनका इल्म है हफीज शेख साहब का। ये कहते हैं जी फजल अहमद ने जाके माजरत की हकीम नूरुद्दीन साहब की वफात के ऊपर, जो उनके साथ बदसलूकी की गई। अब फज्जा तो मिर्जा साहब की जिंदगी में फोत हो गया था, उसका तो उन्होंने जनाजा ही नहीं पढ़ा था। फिर इन्होंने ये दावा किया कि हकीम नूरुद्दीन साहब के बेटे 1914 में मौलवी मोहम्मद अली साहब के साथ लाहौर चले गए थे। ये भी सबसे बड़ा झूठ है। 1956 को तो वो रब्वा बदर किए गए थे। 1956 तक कहा, 1956 कहा 1914, 1956 तक तो वो मिर्जा महमूद के साथ थे। उसके बाद उनको रब्वा बदर किया गया। ये कहते हैं जी उनकी कब्रें देख ले, आज भी वहां पे है। भाई कब्रें तो बाद में बनी उनकी वहां पे। 1914 को तो वो चले गए मिर्जा महमूद के साथ, फिर वो कादियान से रबुआ चले गए मिर्जा महमूद के साथ। आपके साथ शायद उनका साया गया होगा 1914 को। भाई जब मिर्जा साहब ने खिलाफत का निजाम ही नहीं दिया था, उन्होंने 14 बंदों की कमेटी बनाई थी, ना हकीम साहब को खलीफा चुना गया। मिर्जा साहब ने रिसाला वसीयत में साफ लिखा हुआ है कि ये जब तक मैं खुदा का बनाया हुआ खलीफा हूँ, जब तक मैं जिंदा हूँ, ये अंजुमन मेरे नीचे काम करेगी, और मेरे मरने के बाद ये अंजुमन टेक ओवर करेगी, और जो फैसले ज्यादा लोगों की निस्बत होंगे, उन फैसलों पर ये लोग अमल करेंगे। और जब तक तुम में खुदा ताला की तरफ से रूहुल कुदस पाकर वो वजूद नहीं आ जाता, मेरे बाद तुम सब मिलकर कर काम करो। अब वो वजूद कौन सा है? मिर्जा साहब अपने आप को कौन सा वजूद कहते थे? खलीफतुर रसूल। तो यही मिर्जा साहब वहां पे लिख रहे हैं कि जब तक तुम में खलीफतुर रसूल नहीं आ जाता, मेरे बाद तुम सब मिलजुल कर काम करो। क्या किसी लोरी ने आज तक ये जुमला हाईलाइट किया कि मिर्जा साहब ने ये लिखा हुआ है कि जब तक तुम में खुदा ताला की तरफ से रूहुल कुदस पाकर वो वजूद ना आ जाए, मेरे बाद तुम सब मिलजुल कर काम करो। अब चंदा सिस्टर ये कह के गई थी कि हमारे दिलों में ये डाला जाता था लाहौरियों के खिलाफ बुग़्ज़, कीना, कि लाहौरी बहुत बुरे हैं। क्या ये हफीज शेख साहब ने ये इकरार किया इस बात का? इन्होंने कहा कि हम भी इनके खिलाफ है, हालांकि इनका वो पंजाबी जो कहते हैं एट कुत्ते का वैर, इनका एट कुत्ते का वैर है आपस में। और ये डिफेंड करते हैं उनको, मिर्जा मसरूर की जमात को, जी हम तो उनके खिलाफ नहीं बोलते, हमें तो ये तालीम दी गई है। तो इनसे पूछे कि इन्होंने ये पैगाम सुलह किस चक्कर में लिखा था? पैगाम सुलह अखबार है इनका। ये खलीफों से सुलह करना चाहते थे। ये तो आज तक उनको खलीफे कहते हैं जी हमने तो खिलाफत के ऊपर इतराज ही नहीं किया था। भाई इतराज तो तुम्हारा बनना ही खिलाफत के ऊपर चाहिए था सबसे पहले। अकबर खान साहब जी, अभी मैंने चेक किया है, कुरान का सबसे पहला इंग्लिश तर्जमा एक जिस बंदे ने किया, तो उस वक्त तक मोहम्मद अली लाहौरी साहब और मिर्ज़ा साहब अभी पैदा भी नहीं हुए थे। यही मैं कह रहा हूँ ना, यही तो मैं कह रहा हूँ। ये आप शेख साहब के मैंने आबद साहब मेरी बात कंप्लीट होने दे प्लीज। आबद साहब मेरी कंप्लीट, पहला तर्जुमा आबद साहब मेरी बात प्लीज कंप्लीट होने दे। मैं आपकी बातों में नहीं बोल रहा था, ये आपको इंफॉर्मेशन मैं समझ गया, मैं आपकी बात समझ गया, मैं आपकी बात समझ गया, मैं आपकी बात समझ गया हूँ।
अब मैंने आपको इतने झूठ, एक झूठ आपने भी गूगल करके पकड़ लिया, मैंने आपको ये इनके इतने झूठ बता दिए हैं कि 1914 में तो मेरे हकीम नूरुद्दीन साहब के बेटे इनके साथ गए ही नहीं है, 1956 को तो उनको रब्बा बदर किया गया है, और ये जगह जगह पर हफीज शेख साहब झूठ बोल रहे हैं। हफीज शेख साहब उनको डिफेंड इसलिए करते हैं कि इनकी बीवी जो है मसरूर ग्रुप से है, और ये घर में उनके खिलाफ कोई बात नहीं कर सकते, वरना लाहौरियों के दिलों में भी बुग़्ज़ भरा हुआ है। ये पैगाम सुलह इन्होंने लिखा ही इसीलिए था। और जम्बा साहब के अकीदे इनके साथ भी कैसे इकट्ठे हो गए? जम्बा साहब ने तो साबित किया कुरान से, जम्बा साहब ने तो साबित किया मिर्जा साहब की वही से, जम्बा साहब ने तो कहा है कि मैं मुजद्दिद हूँ इस सदी का। लाहौरियों में से किसी ने दावा किया मुजद्दिद का? मौलवी मोहम्मद अली साहब को तो खुद मिर्जा साहब के अकायद का पता नहीं था। अब आ जाते हैं नबूवत वाले बात पे। मिर्जा साहब खुद कह रहे हैं कि हम दावा नबूवत करने वाले पर लानत भेजते हैं, चूंकि खुदा ने मेरा नाम नबी रखा है, अगर मैं इसका इनकार करूं तो मैं काफिर हूं। हम भी यही कहते हैं कि ना कोई नया नबी आएगा, ना कोई पुराना नबी आ सकता है। दावा नबूवत करने वाले पर खुदा ताला की लानत है। मिर्जा साहब तो मुजद्दिद थे।